नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा ते तुं'दा अपना शो नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे। मते सारे मुद्दे न ते मते सारे वीडियो फोटो बी हैन अज्ज। और मैं चाहना कि प्रोग्राम तुस पूरा दिक्खेओ, कन्नै कन्नै लाइक करो, शेयर करो, ज्यादा कोला ज्यादा लोकें तक्कर एह् प्रोग्राम पजाओ, क्योंकि प्रोग्राम थुआढ़ा ऐ, थुआढ़े लोकें आस्तै अस एह् प्रोग्राम करा दे आं ते मिलियै इक आवाज बनने आं ते सरकार तक्कर, तुं'दे जित्ते दे प्रतिनिधियें तक्कर एह् आवाज अस पजागे। सारें कोला पैह्लें इक बड़ा इंपार्टेंट मसला ऐ कि जम्मू कश्मीर च पैह्ली बारी होआ कि फोर्थ क्लास दे एग्जाम होए नौकरियें आस्तै 2021 च, ते मते सारे लोकें उस टाइम पर अप्लाई कीता और मते सारे लोक नौकरियें पर बी लग्गे, लगभग 10,000 दे करीब जेह्ड़े फोर्थ क्लास पर लग्गे। लेकिन 29 मार्च 2022 गी सेंटर दी तर्ज पर जम्मू कश्मीर सरकार ने इ'नेंगी फोर्थ क्लास टू एमटीएस दा दर्जा देई ओड़ेआ, मल्टी टास्किंग स्टाफ, मतलब कि सारे गै कम्म इं'दे कोला करवाने, ड्राइवरी बी करानी, चौकीदारी बी, कंप्यूटर बी चलाने, दफ्तरें दे कम्म बी करवाने। जेह्ड़े स्कूलें च लग्गे जेह्ड़े, उं'दे कोला चौकीदारी बी स्कूला दी, रातीं आह्ली बक्खरी ते दिनें आह्ली बक्खरी। हून ओह् लोक जेह्ड़े ने सारे श्रीनगर ते जम्मू आह्ले जिन्ने बी बच्चे हैन, हून ओह् सरकार अग्गें गुहार ला दे न कि साढ़ी जेह्ड़ी बेसिक सैलरी, जेह्ड़ी 2 साल तुसें खाल्ली सानूं बेसिक गै दित्ती, ओह्दे पर कोई अलाउंस निं दित्ता, कोई कुछ निं दित्ता, ओह् 14,000 समथिंग ही। ते ओह्दे बाद च हून जेह्ड़ी एमटीएस दी ऐ, ओह् 18,000 कोला उप्पर बेसिक बनदी ऐ। लेकिन अलाउंस जेह्ड़े हून शुरू कीते दित्ता थोड़े, एह् तुस एमटीएस दी तरफ, सेंटर दी तर्ज पर क्यों निं सानूं सारी सैलरी मिल सकदी? और दूई इं'दी एह् डिमांड ऐ कि जेह्ड़े क्लास हे साढ़े, 16 क्लास ने, ओह्दे बिच एह् समझाया जा कि असें कम्म केह् करना ऐ। ते बड़े सारा बच्चे जेह्ड़े न हून ओह् त्यारी करा दे न अग्गें सरकार तक्कर कोर्ट च बी जाने दी, क्योंकि लग्गे दे बी 2-2, 3-3 साल होई गेआ ते सैलरी दा जेह्ड़ा ओह् इक क्लास ऐ, ओह् उत्थै गै रुकी दी ऐ। अजें तोड़ी कोई कन्फर्म निं करा दे। एमटीएस ते होई गेआ, लेकिन एमटीएस दे बाद च इ'नेंगी होर परेशानी होई दी। हून एह् बच्चें सानूं भेजे दा हा बड़ा लिखियै मैसेज कि सर, नांऽ निं साढ़ा आना चाहिदा, लेकिन एह् सरकार तोड़ी गल्ल चुक्को कि पैह्ली बारी एग्जाम होए, कदें फोर्थ क्लास दे एड्डे बड्डे एग्जाम ही निं होए। ओह्दे बाद च नौकरियां लग्गियां, फिर तुसें फोर्थ क्लास तू एमटीएस बनाई ओड़ेआ, जां ते फिर ग्रेड अपडेशन करो। प्रमोशन दा बड़ा बड्डा मसला ऐ। केई डिपार्टमेंटें प्रमोशन आस्तै अपने अपने जेह्ड़े लग्गे दे न, उ'नें आखेआ त्यारी करो, जि'यां एजुकेशन डिपार्टमेंट च कठुए आह्लें आखेआ, रेवन्यू डिपार्टमेंट आह्लें बी आखेआ। लेकिन गौरमेंट दी गाइडलाइंस ऐ कि सारे गै डिपार्टमेंट जेह्ड़े न, ओह् इं'दी प्रमोशन दा ज्वाइंटली प्रोसेस करनगे। लेकिन एह् केह्ड़ी गल्ल होआ दी कि कठुए आह्ले अगर करा दे न ते रेवन्यू डिपार्टमेंट आह्ले कुतै होर जगह पर करा दे न, ते बाकी आह्लें दा की निं होआ दा? लग्गे दे ते सारे इक्को लाट च न, 10,000 बच्चा लग्गे दा ऐ। ते एह् हून श्रीनगर दा ते जम्मू दा ज्वाइंट बच्चें सानूं एह् लिखियै भेजे दा कि एह् मसला सरकार तोड़ी पजाओ कि सानूं एमटीएस दा पता लग्गे, जेह्ड़े 16 क्लास न उं'दे बिच साढ़ा कम्म केह् ऐ और असें किन्ने बजे तोड़ी कम्म करना ऐ। गौरमेंट दा जॉब जेह्ड़ा ओह् अपने टाइम दा ते है, लेकिन जि'नेंगी चौकीदारी दा कम्म थ्होई गेदा बेचारें गी, ओह् ते पूरी पूरी दिनें बी स्कूल आना ते रातीं दी चौकीदारी बक्खरी करनी। उं'दी ते ड्यूटी 12-12, 14-14 घैंटे दी होई गेई। ओह्दे आस्तै थोह्ड़ी जेही परेशानी बच्चें गी आवा दी ऐ ते एह्दे च ओह् चांह्दे न कि सरकार क्लियर करै, इक नमीं गाइडलाइंस निकालै, जेह्ड़ा इक प्रोसेस ऐ पूरा जेह्ड़ा होंदा, उस तरीके कन्नै कम्म अगर करै ते सानूं बच्चें गी बी फायदा होई सकदा। क्योंकि जीएडी ने तमाम डिपार्टमेंटें गी आखेआ कि ज्वाइंटली प्रोसेस होना चाहिदा प्रमोशन दा, ते फिर गिनी चुनियै अलग-अलग जगह पर कैह्ली होआ दा? ते एह् इक बड़ा मसला हा, क्योंकि 21 च लग्गे, 22 च एमटीएस बनी गे, ओह्दे बाद अजें तोड़ी ओह् बेसिक सैलरी ते दूई सैलरी दे चक्कर च सारे बच्चे जेह्ड़े इसलै फसे दे। ते इस बक्खी सरकार ने सोचना चाहिदा, क्योंकि 10,000 कोला ज्यादा बच्चे न, अलग-अलग जगह पर लग्गे दे न। अखनूर आह्ला रामनगर लग्गे दा, रामनगर आह्ला खौड़ पलाएं आह्ले लग्गे दा। उस प्रोसेस गी बी दिक्खना चाहिदा कि डिस्ट्रिक्ट लेवल दियें पोस्टें च कुत्थै कुत्थै तुसें गी एडजस्ट करना। सरकार, अस चाह्न्ने आं कि एह् सरकार इस बक्खी ध्यान देऐ। एह् जेह्ड़ा लग्गे दे न फोर्थ क्लास बच्चे, इं'दी आह्ली बक्खी बी थोह्ड़ा इं'दे बारे च बी सोचेआ जा कि अगर सेंटर दी तर्ज पर एमटीएस दा ग्रेड बनाई ओड़ेआ ते फिर उस्सै गै तर्ज पर सैलरी बी उ'नेंगी ते अलाउंस बी उस्सै स्हाब दे मिलने चाहिदे। और प्रमोशन दा प्रोसेस बी फिर ज्वाइंटली होना चाहिदा और उस्सै तर्ज पर गै होना चाहिदा जेह्ड़ी सेंटर दियां गाइडलाइंस न, अगर तुसें उं'दी तर्ज पर एमटीएस दा दर्जा इ'नेंगी दित्ते दा। खैर, अग्गें चलने आं। दूआ सानूं इक वीडियो आए दा खड़ा बल्ली, तसील खौड़। एह् मसला असें पैह्लें बी चुक्केआ हा कि उत्थै भाई इलीगल माइनिंग होंदी ऐ, कदामनी ग्रां ऐ ओह्दे च, ते पुलिस बी सोई दी, डीएमओ ते अग्गें गै साइलेंट मोड पर ऐ, उ'नें ते कदें जाना निं दिक्खन। ते ट्रक, टिप्पर, ट्रालियां, डंपर लग्गे दे, बजरी, रेता, बट्टा ढोने आस्तै। ते पूरे दा पूरा नाला जेह्दे पर उत्थूं जेह्ड़ी जोगमा पुलिस पोस्ट ऐ, उ'नें उत्थै लोकें गी आखे दा, "इत्थूं रेत दी इक टोकरी तक्कर निं चुक्कनी तुसें।" उं'दे पर प्रतिबंध लाए दा उ'नें। लेकिन कल केह् होआ कि उत्थै चार पंज डंपर जेह्ड़े हे, ओह् रेता भरा दे हे ते लोकें फड़ी ले। ग्रां आह्ले सारे किट्ठे होइयै ओह् पूरा प्रोसेस जेह्ड़ा रोकी ओड़ेआ। चार डंपर उत्थै जब्त करी ले। एह् तुस फोटो दिक्खो ते कन्नै वीडियो बी दिक्खो। ओह्दे बाद च उ'नें पुलिस गी बी आखेआ, डीएमओ गी बी आखेआ, "भाई, असें बंदे फड़े दे न ते आओ, जेह्ड़े इत्थै इलीगल माइनिंग करा दे न, असें फड़ी लेदे न, तुसें ते फड़ने निं हैन, ते आनियै लेई जाओ।" ते केई घैंटे लग्गी गे उ'नेंगी जाने गी। फिर ओह् सलाह सोचदे रेह् कि कोह्दे डंपर न, कुत्थै जा दे न। बेसिकली कदामनी ग्रां जेह्ड़ा पौंदा खौड़ खड़ाबल्ली च, उत्थूं दा रेता जेह्ड़ा सुंदरबनी जा दा। तो ओह् फिर बाद च कुतै पुलिस गेई ऐ ते फिर जी ओह् जब्त कीते न। एह् तुसें फोटो बी दस्सा दे ते वीडियो बी दस्सा दे आं। एह् ग्रां आह्ले आपूं फड़े न। ते नाला जेह्ड़ा ऐ, जित्थै लोकें गी मनाही कीती दी ऐ इलीगल माइनिंग दी, ते उत्थै मिली भगत कन्नै बड्डे बड्डे डंपर जेह्ड़े न, ओह् कम्म करा दे न। ओह्दे बाद च अग्गें साढ़े कोल इक होर वीडियो फोटो आए दे न, एह् भेजे दे सानूं अंकुश ठाकुर ने बिलावर तों। ओह् आखा दे न कि कर्नल मान सिंह जेह्ड़े डीडीसी दे मैंबर हे, उ'नें इक प्रोसेस शुरू कीता हा, इक रोड दा ते इक पुल दा, और उत्थै लोकें प्रोटेस्ट बी कीता हा कि "नो रोड, नो वोट"। उस टाइम डाक्टर जितेंद्र सिंह होर लोकसभा दी इलैक्शन लड़ा दे हे, हून जित्तियै पीएमओ च मंत्री। ते उल्लै जिसलै उ'नें दिक्खेआ कि इत्थै कोई प्रॉब्लम ऐ, ते उ'नें एमएलए बिलावर सतीश शर्मा, जेह्ड़े हून एमएलए जित्ते न, इ'नेंगी उस ग्रां दे बिच भेजेआ कि तुस जाओ ते लोकें कन्नै गल्ल करो। ओह् तुस फोटो दिक्खा दे ओ कि सतीश शर्मा होर उं'दे बिच खड़ोते दे न ते फोन पर ओह् डाक्टर साहब कन्नै गल्ल बी करा दे न। ते उस टाइम पर इ'नें लोकें गी अश्योर कीता गेआ हा कि इलैक्शन दे बाद च तुं'दा पूरा प्रोसेस होग, एह् रोड बी बनेगा ते पुल बी बनेगा। लेकिन अजें तोड़ी कक्ख निं बनेआ। हून सतीश होर एमएलए बी हैन। हून लोकें अपील कीती दी ऐ कि दो लैटर न जेह्ड़े तुस दिक्खा दे ओ, एह् डीडीसी कर्नल मान सिंह रिटायर्ड जेह्ड़े, एह् उं'दी आह्ली बक्खी दे न, जेह्दे च में अगर तुसेंगी दस्सां ते एह् ऐ, इक ते कोई इं'दियां दौनें दियां डीपीआर बी बनी गेदियां न, कोई 1775 लक्ख दी इक डीपीआर ऐ ते 699 लक्ख दी इक डीपीआर ऐ। एह् ऐ बीनी पुल जेह्ड़ा उत्थै, और दूआ गुज्जर बस्ती तू जेह्ड़ा दहोता बिलावर गी रस्ता जंदा, ओह्दे आस्तै रोड आस्तै ऐ। पुल बी निं बनेआ ते रोड बी निं बनेआ। डीपीआरां दोए जेह्ड़ियां कर्नल मान सिंह होर डीडीसी आह्ले हे जेह्ड़े, उं'दे प्रोसेस कीतियां, ओह्दे च साइन बी होए दे न सारे अधिकारियें दे कि एह् कम्म करना, डीपीआर बनी दी न। अजें तोड़ी रोड बी निं पुज्जेआ ते ना गै ओह् पुल बनेआ। ते हून ओह् लोक चांह्दे न कि सतीश शर्मा होर बिलावल आह्ले जिसलै इसलै जित्ते दे न एमएलए, ओह् थोह्ड़ा इस प्रोसेस गी जल्दी करन। डीडीसी ने ते अप्रूवल लेदा ते तुस बी कन्नै रलियै ते अगर एह् पुल बी बनी जंदा ते रोड बी बनी जंदा ते काफी अच्छा होई जाग। क्योंकि एह्दा गै इक वीडियो होर बी सानूं भेजे दा उत्थूं दा उ'नें। ओह् वीडियो ऐ कि किन्नी सुंदर वैली ऐ पूरी एह् दहोता दी। ओह् आखदे जेह्ड़ी डुग्गन डेवलपमेंट अथार्टी ऐ टूरिज्म आह्ले बनाई दी, ओह्दे च इसी बी शामिल कीता जा। तुस अगर वीडियो दिक्खो ते ओह्दे च आपूं ओह् वीडियो दस्सा दे न कि किन्नी सुंदर जगह ऐ, लेकिन प्रॉब्लम इक्को ऐ कि रोड है निं। ते सतीश जी, इस बक्खी थोह्ड़ा तुस ध्यान देओ। एह् दहोता आह्ला इलाका जेह्ड़ा, एह् लोकें दी काफी अच्छी डिमांड बी ऐ, अगर पुल दा ते रोड दा, अगर रोड गै निं ऐ ते केह् करङन? ते इस बक्खी ध्यान देओ ते इं'दे लोकें दा बी कम्म कराओ। डीपीआर ते आलरेडी बनी दियां दौनें दियां, ते एह् कम्म जल्दी कोला जल्दी करवाओ। अग्गें हून इक मुद्दा होर ऐ साढ़े कोल, बिलावर तों भेजे दा विनोद कुमार, अशोक कुमार, जय सिंह, दिलबाग सिंह, लाल सिंह, रोहित शर्मा, विपिन शर्मा ते यशपाल, एह् सारे पिंड आह्ले न। एह् आखा दे न कि जम्मू तों कुहाग दल्लन जेह्ड़ा एरिया ऐ, इत्थै एसआरटीसी बस चलनी चाहिदी, क्योंकि मते सारे लोक बिलावर कुहाग दा जेह्ड़ा कुहाग दल्लन दे न, ओह् जम्मू शैह्र च कम्म करदे न। अद्धे कोला ज्यादा लोकें दियां रिश्तेदारियां बी होनियां। मैक्सिमम जेह्ड़ा अनाज मंडियां न ते जां वेयर हाउस मंडियां न इत्थै, उत्थूं दे ज्यादा लोक मजदूरी करदे न ते उ'नें घर जाने दी बड़ी दिक्कत होंदी। अगर जम्मू तों डायरैक्ट एसआरटीसी दी बस उत्थै चली जंदी ऐ ते एह् लोकें गी काफी फायदा होग। एह् असें मसला सतीश शर्मा होर बिलावर आह्ले जदूं साढ़े स्टूडियो च आए हे तां बी चुक्केआ हा ते उ'नें आखेआ हा कि मार्च म्हीने तक्कर में कोशिश करङ कि बस चलाई देङ। ते मंत्री सतीश शर्मा होर जेह्ड़े ट्रांसपोर्ट मिनिस्टर न, विनोद जी, असें उ'नें बी एह् लिंक भेजगे और कोशिश करगे मार्च तक्कर थुआढ़ा उत्थै बस जेह्ड़ी ऐ जम्मू तों कुहाग दल्लन एसआरटीसी दी बस डायरैक्ट लग्गी जा। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो आए दा पंचायत कोटली चाड़कां च ते कन्नै पंचायत मरालिया, पंचायत पसगाल। इत्थूं दे बड़े मुद्दे आंदे हे कि इक कोटली बिश्नाह आह्ला जेह्ड़ा रस्ता ऐ, ब्लैक टापिंग निं होई दी जी, खड्डे खड्डे बाकेआ है बी ऐ हे, बड़ी दिक्कत ही लोकें गी कोटली चाड़कां च। पसगाल दियां नाली गलियें दी बड़ी बुरी हालत ही। मरालिया जेह्ड़ा पौंदी ऐ पंचायत, ओह्दे च बी नालियां गलियां जेह्ड़ियां हां, ओह् बी बुरी हालत ही। हून एह् 67 लक्ख रपेऽ दा कम्म कल शुरू कराया विधायक राजीव भगत होरें बिश्नाह दे जेह्ड़े न। एह् तुस वीडियो बी दिक्खी सकदे ओ, कन्नै ओह् दस्सा दे बी हैन कि किन्नी किन्नी लागत ऐ। ते इस पूरे इलाके दे बिच जेह्ड़ी ऐ त्र'ऊं पंचायतें बिच कम्म शुरू होए न ते लोकें गी थोह्ड़ी जेही राहत मिली। और उ'नें कन्नै एश्योर कीता कि बाकी हून मार्च च जेह्ड़ा नमां प्लान बनेगा, ओह्दे च होर बी कुसै दे कम्म हैन, ओह् दस्से जान ते अस ओह् बिच ऐड करी सकने आं। हम सिंहपुरा में उद्घाटन करके लिए अप्रॉक्सीमेटली 30 लाख की लागत से जो लेन ड्रेन की इनॉग्रेशन की है, इसमें हमने बीडीओ मैडम और उनके पूरे डिपार्टमेंट और हमारे सरपंच मैडम और हमारे चेयरमैन पूरन चंद जी, मनमोहन सिंह जी, हमारे दारा सिंह जी, प्रमोद जी, सारे जितने प्रोमिनेंट लोग हैं, जहाँ के हम सब ने मिलकर इसकी इनॉग्रेशन की है। और ये काफ़ी देर से इन लोगों की डिमांड थी, आज इसको पूरा किया गया है। और मैं सिंहपुरा के लोगों को आज बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ कि इनकी बहुत पुरानी डिमांड जो आज पूरी की गई है। और मैं आप लोगों को अब आश्वासन भी देता हूँ, जो आपकी जितनी पेंडिंग डिमांड है, अप्रॉक्सीमेटली जो काम पूरे हो चुके हैं, ठीक है, जो आपकी पेंडिंग रह गई है, वो मेरा ऑफिस में आ जाए। और जो नेक्स्ट प्लान अभी आने वाला है मार्च अप्रैल में, वो वाले काम भी इस बार उसमें पूरे कर दिए जाएंगे। ओह्दे बाद च साढ़े कोल इक फोटो आए दे न, एह् ऐ ग्रां चलाना, ब्लाक डंसाल, पूर्व सरपंच न अनिल बरसारिया होर। इ'नें अपनी टीम कन्नै उत्थै स्कूल दे बाह्र इक हैंड पंप लोआया। इस हैंड पंप दी जरूरत ज्यादा ही, क्योंकि कंढी इलाका ऐ, पानी दी बड़ी दिक्कत होंदी ऐ और स्कूला दे बच्चें गी ते प्रॉब्लम है गै, ते जेह्ड़े राहगीर बेचारे उत्थूं निकलदे न चलाने आह्ली बक्खी दा लोक, उ'नेंगी बी दिक्कत है ही। ते एह् कल जेह्ड़ा ऐ उत्थै उ'नें, अज्ज जेह्ड़ा उत्थै हैंड पंप जेह्ड़ा इनागुरेट करी ओड़ेआ बकायदा। वीडियो फोटो बी साढ़े कोल तुस दिक्खा दे जेह्ड़े कन्नै कन्नै चला दे न। ते लोकें दी बड़ी परानी मांग ही कि स्कूला दे बच्चें बी ते ग्रां दे लोकें बी, राहगीरें गी बी इत्थै अगर पानी लब्भी जंदा ऐ, ते हून ओह् पंप जेह्ड़ा पूरा हैंड पंप ऐ, ओह् लग्गियै त्यार होई गेआ। ते अनिल बरसारिया हुंदे कन्नै जेह्ड़ी उत्थूं दे लोक हे, उं'दे च कैप्टन पृथ्वीराज, ज्ञान सिंह, अशोक सिंह, विक्रम सिंह ते बाकी जेह्ड़ी होर टीम ही, ओह् बी लोक ऐ हे। और लोकें काफी welcome बी कीता सरपंच साहब दा और thanks बी कीता कि तुं'दे एफर्ट्स कन्नै ग्राम चलाना दे बिच जेह्ड़ा स्कूल दे बाह्र इक हैंड पंप लग्गेआ। ते दोस्तो, एह् हे अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। इक बारी फिर तुं'दे अग्गें अपील ऐ कि जेह्ड़ा बी तुसें कोई फोटो, वीडियो भेजना ऐ, हून मेरे हत्थै च इसलै मोबाइल है निं, ते जि'यां पैह्लें दसदा हा, मोबाइल गी इ'यां शूट निं करना, इ'यां करना। अगर इ'यां करगे ओ, तो साढ़ी टीम गी बी एडिटिंग च थोह्ड़ा ज्यादा फायदा होई जंदा। और प्रोग्राम गी पूरा दिक्खो, लाइक करो, शेयर करो। खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे अंदर व्हाट्सएप नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे च तुस अपने मुद्दे सानूं भेजी सकदे ओ। कल फ्ही तुं'दे नै मिलगे। अज्ज इत्थै विराम लैने आं। तुं'दा मता मता धन्नवाद।